मदीने से बुलावा रहा है, मेरा दिल मुझसे पहले जा रहा है। दुआ है कि ये लम्हा रुक न जाए, नबी के दर का मंजर दिल को भा रहा है। तो من المدينة قد آت قلبي سبق خطاي لها، يا رب لا تجعل الوقت يمر، فمشهد الحبيب يملأ قلبي نورا. Call from Medina is reaching my soul. My heart is ahead, it's taking control. Oh Lord, let this moment forever remain. The sight of the Prophet is easing my pain. ये खुशबू जो मदीने से आ रही है, मोहब्बत की कहानी सुना रही है। ये दिल को सुकून का राज दे रही है, मदीने की गलियां पुकार रही हैं। المدينة يأتينا يحكي قصة حب تهدينا، يمنح القلب سلاما وحنانا. أزكت المدينة تدعونا، तेरा की मोहब्बत की रोशनी में मेरा दिल जल रहा है रोशनी में। ये राह मोहब्बत ये इश्क का सफर, मदीने की खुशबू है सबर व नज़र। في نور حب النبي ذي قلبي، طريق الحب يشوق في قلبي، رحلة الشوق مع الصبر والبصر، بفعل المدينة يمسح كل الكدر. In the light of the prophets love my heart glows, this journey of love where devotion flows. The fragrance of Medina a balm for the soul, guiding my spirit toward its ultimate. मदीने की गलियों का रास्ता है, ये दिल की मोहब्बत का वास्ता है। या रब हमें ले जा उस दर पे जहाँ सुकून का दरवाजा खिला है। طريق المدينة هو طريق السلام، نداء القلب هو أعظم مقام. يا رب خذنا إلى ذاك الباب حيث يفتح السلام من دون حجاب، من دون حجاب، من دون حجاب. मदीने से बुलावा रहा है यतीना، يحكي قصة حب تهدينا، يمنح القلب سلاما وحنانا. أزكت المدينة تدعونا.